एक बार ऋतिक धोरै फोन मिला दे, दो बात कर लूँ मैं। मेरा दिमाग खराब करण की कती जरूरत ना सै। काम करण लाग रही हूँ, आराम तै कर लेण दे। तमने सुथरी ढाळ न्यू बेरा है अक वो थारा फोन ना ठावै, ना थारे तै बात कर कै राजी, फेर भी न्यू कहोगी, एक बार फोन मिलाइए। क्यां तै? तो बेटी, माँ की आत्मा तो इसी होया करे है, न्यू सोचूं हूँ फोन ठा ले तो बात हो जाएगी, मेरा भी जी सोरा हो जाएगा। अय्यासियां में चाल रहा है वो, इस ढूंढ का नाश करेगा, उजाड़ेगा हमने भी। ना बेटी। अर सब क्यां नै पट्टी कै ला देगा ना, जब आराम तै आके डट जागा आड़ै। इसा किम्मे कोनी, बालक बुद्धि है, समझ जाएगा। उसकी तो बालक बुद्धि रही ए जाएगी, हमने बर्बाद कर देगा रे। किम्मे बर्बाद ना करे। हाँ देख, इसी बात ना करया कर, मेरा बहुत दुख हो है। प्रेमा, यो फोन पकड़ अर इसने भीतर धर दे। जै तेरा दुख होवै है ना, तो आगे तै मेरे तै न्यू ना कहिए अक उसके धोरै फोन मिला दे। मन्नै उसके नाम तै भी चिढ़ सै। भाई, घर में ही वाए बात, नाम भी लिया जागा, जिक्रा भी होगा। बस री माँ, कोनी आती के हाथ जड़वा ले, चली जा इबे। अक मैं जा। आ जा आड़ै तड़के तड़क खुंडण नै, काम करवाणा तो गया इसी तिसी में, फोन और मिला मिला दे दो इन तई। एक यो एक काम रह गया, मन्नै तड़के सांझ ऋतिक धोरै फोन मिलाइए, ऋतिक धोरै फोन मिलाइए, बणा राख्या वो सुपरस्टार। नलका नै दिखा ले रे, पाणी कदे ठावै, कदे छोड़ दे, बेरा ना के हो रहा है। बाबू, यो जब लिकड़ लिकड़ पड़ जाए, किमे तो ये अड़ोसी पड़ोसी सैं, किमे अपणे डांगर भी घणे बढ़िया सैं नी। किमे इसका वाल वूल लगवा दे, कि इसके किमे क्लिप क्लिप खेंच दे, न्यू कत्ता है काम चाल लगा, सारी हाण डांगरां पाणी पूणी का काम है। रबी नै टेम तो कोनी बे, कितने दिन हो गए? कह ल्यूं सूं भाई, करांगे, करांगे, रात नै 9-9 बजे आवै सै। और वो बिहारी आला के रहा, मिले के ना? ना। मन्नै जाणा पड़ेगा, तू बेरा ना क्या गाल का सो रहे जा सै। माँ, ठीक तो सै? के बात, चक्कर आ गए? फिर न्यू क्यों उदासी हो रही, के बात होगी? किसे नै किमे कही तेरे तै? ना, किसे नै कुछ ना कही। तो फिर बाबू, न्यू तो ना बैठा करे, तू न्यू की ढाळ बैठ गया है? मन्नै बेरा सै, तन्नै किमे न किमे कही होगी खेत की मारी। और मैं क्या कहूँ था, मैं तो पंचायत में जा रहा था, इब आके सीधा घेर में आया सूं। किसे नै किमे ना कही मेरे ताई, बस ऋतिक की याद आ गई थी। हे भगवान, कत्ता याद करे जाएगी, बालक सै, खेलण खाण दे उसनै। अच्छा, अपणा हांड फिर लेगा, ब्याह होया पाछै फिर तो हांड लिया, नकेल घल जाए दोनों नाकां में। इस बात का तो मन्नै भी बेरा सै, पर मेरे खातर तो वो सारी उम्र बालक ए रहोगा, चाहे बूढ़ा हो जाऊं। बस तो माँ, ये थोड़े दिन पहला बात करी थी ना, अर आ जाएगा वो, कित्ते कोन जा रहा। हाँ रे, थोड़े दिन की कह, 6-7 महीने हो गए उस तै बात होई। Our new बता के वो बात भी ना कर सकता के फोन मिला के नै? अर तू थोड़ी सी देर बाहर चला जा है तो ए न्यू हो जा है, बेरा कोनी कित गया। अर उसनै तो कै साल हो गए गए नै, उसनै मेरी याद भी ना आंदी के, बेरा ना। अच्छी बावली हो रही है भाई, कद आओगा तेरे में दिमाग, अर कै दिन ताईं रहोगी, हैं? अर वो भी तो काम ए करण लाग रहा उठै। बता, काम नै छोड़ के सारी हाण फोन पर लाग्या रहे, हैं? सारी हाण की कोना कहंदी मैं, फिर कोया तो करे। रोज बाट देखूं, आज भी फोन आओगा। तो रोण क्यां तै लाग रही है तू? बेटा, तू एक बार मिला के देख ले ना फोन, के बेरा ठा ले वो। माँ, तन्नै किस बात का बेरा ए कोनी। जब तै वो गया है और आपां नै जब भी फोन मिला, रात नै बात हुई होगी ना? हाँ, बात तो रात नै हुई है। फिर के उसनै कती टाइम कोनी? और तो वो भी तो सोचता होगा, जिस टाइम उसनै रात नै फुर्सत मिले, जिद आपां सूते पावां, फिर वो सोच जाए अगला भी, सूत्यां नै क्यों जगाऊं, क्यों उनकी नींद खराब करे। बेरा बहम पाल राख्या है तन्नै तो। मानूं हूँ, तेरी माँ की ममता सै, तेरे पै कोन डट्या जांदा, लेकिन बाहर आदमी जाया पाछै उसका सौ टेंशन हो जाए, कदे क्या है की, कदे क्या है की। राम राम ताऊ। राम राम भाई। राम राम ताई, ठीक सो? राम राम बेटा। और? के बात, कोई गड़बड़ हो रही है? अरे ना। ना, उन्नै ऋतिक नै याद कर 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 हो, बता, लोगां के बालक 5-5, 10-10 साल घर नै कोना आंदे, विदेश में पड़े रहे ना बात करे, वह भी तो डटे है। वो तो कामयाबी की राह पे चाल रहा है, तो हमें तो खुश होना चाहिए ताई। अरे ले, उसका आ गया बेली यो। ले। मैं सारी बता दे सै। आजा, तेरे तै मन्ने काम सै एक बार। उसकी के सारी बता दी मैंने। मेरे तो भाई मन्ने पहला खेत में जाणा सै। अरे तो खेत में चल जाइए, 2-4 मिनट का काम सै, समझाता हूँ इस टाइम। जा कर ले बात, के कर, कर ले। हाँ, रोटी खा के जाइए खेत में। सारी हाण ना, ये माड़ा मन मन्या करया कर। अरे ठीक सै जब, भेज दूंगा शाम नै। हाँ, माए, ए माँ। बेरा ना भाई कड़े बड़ी रहे हैं। माँ की जा रही है। मन्ने बता के जा तेरी माँ। रुकिए भाई एक बार। के बात है, इतनी तेज बोलण लाग रही? किसके गेल लड़ी तू? ना तो मेरे धोरे इतनी फुर्सत है अक मैं किसे के गेल्या लड़ूं। थारे घर का काम निमट जा ने, वा है बड्डी बात। जी नै क्या तारी है, काम करती रोई जा है। के बात है, तन्ने नू बेरा है जब ऋतिक का फोन आ रहा है, बात करवाणी है माँ तै। फिर मन्ने के बेरा तेरी माँ का, जब ऋतिक का फोन आ रहा है तो उसने घर घर जाकर टोह के ल्याऊं। आराम तै बोल। ऋतिक भाई, सांझ नै मिलाऊंगा फोन तेरे धोरे। अर ठा लिए फोन नै, ठीक सै? अरे तो सांझ नै कर दूंगा यार मैं, कह तो दे इधर तै जब। ठीक है। अरे फोन वाली याद राखी है। ठीक है। के भेज देगा? मैं न्यू कहूँ बसा ले इस ढूंढ नै, वो उड़े जाके ऐशी करण लाग रहा है और तू उसके धोरे नकदी भेजे जा। तन्ने घणा बेरा सै अक मैं के भेजूंगा। अर रही पैसा की बात, मैं तो भेजूंगा, मेरा भाई सै वो, अर सब किमे उससे कान्या सै उरे। अर कोई दिन में उसका ब्याह हो जाएगा। मैं न्यू कहूँ मेरी बेबे कानी तो लखा भी मत ना जाइयो, मैं कोन्या इस ढूंढ में अपनी बेबे ने बड़न दूं। मैं न्यू कहूँ, एक तो किलकी ना मार, समझ गई? ना तो। न्यू बता, इस घर में कमी के है? खूबी के सै इस घर में? एक तो लाग रहा है नाश करण और दूसरा उसके गेले गेले लाग रहा है। नाश कर दिया? क्या? और के मांग लिया तेरे पे उसने? तेरे पर? अच्छा, खसम तो मेरा है जो उसके धोरे गन्नी बेचण लाग रहा। फिर इस घर का खून कोनी के? इस घर का खून है तो न्यू नाश करेगा? हाँ, बता दियो तन्ने, मन्ने मजबूर करया कर मन्ने। हाँ, जिसके नाम का तू मेरे ऊपर हाथ ठाण लाग रहा है, शर्म तो ना आती होगी तन्ने? मैं भी खुश कोनी अक तेरे ऊपर हाथ ठाऊं, पर तू मन्ने मजबूर कर दे है। मैं न्यू कहूँ, दूसरा के चक्कर में अपने ढूंढ का नाश मत ना करे। वो तो आड़े उड़े रांडां के पाछे धक्के खाता है, तू आड़े उसका बचाव करे जा। कित्ते का हीरो ना बने वो। मैं न्यू कहूँ, एक तो कम बोल, घणी ए बोली तू। ना तो क्या कर देगा? बताऊं? बता, मैं डरूं तेरे ते? हैं? मैं मानी जा, मानी जा, पर मान्या कोनी। मैं न्यू कहूँ, इस ढूंढ में सबने मैं दिखूं और मैं चाहूं अक यो घर बस्या रहे। जब मन्ने क्या का चाहो तू? है बेहूदी किते की तू, खानाबदोश है। बेहुदा होगा तू, देख लूंगी तमने सारे ये ने। देख लेगी तू? हाँ, बता दिए। रुक जा तन्ने मैं बताऊंगा। टालन का भी मौका खोल दे। अरे देख काचरी सा। उसने भी कर रख्या सा। बाबू। हाँ बेटी। नमस्ते। नमस्ते बेटी। हाँ बाबू, ठीक सूं, पर थम न्यू क्यूकर? ये बस काम हो गया था, जाता है। बेबे नमस्ते। तू आड़े क्यूकर? मतलब, बिना बताई। बाबू ले आया। ए बेटी, अपनी वो राजस्थान में जमीन कोनी थी के, उसके ऊपर लफड़ा चल रहा है और मन्ने 5-7 दिन खातिर उठे जाना पड़ेगा, तो फिर वहाँ काजल ने उरे तेरे धोरे छोड़ जाऊंगा। अच्छा, ठीक सै बाबू, पर बिना बताई आगे थम तो कती। बाबू या राजी कोनी आपां ने देख के, देख क्यूकर नाक फुला लिया। ना बेटी। तू तो चुप रह। क्यों? राजी क्यां ती कोनी? ए, नुए करे सै, मजाक करे है, तै भी नुए, तेरे तै बड्डी सै या। रहण दे बाबू, मन्ने बेरा है इसका, मजाक कोन्या करती, समधड़ कहण लाग रही है, चले जाओ मेरे घर से, चल उल्टे चलेंगे, चल। ना बेटी, नुए मजाक। तेरे इतने भुंडे मार दूंगी, ओड की ओड रहेगी, बड़ बध री तू, तन्ने बोलण का ही कोनी बेरा। बाबू, देख ले, मारण पीटण की बात आ ली है, चल मेरी बुआ के रह लूंगी मैं तो। ओहो बाबू, कोई बात कोनी, आगी होगी, 2-4 दिन की बात सै, राख लूंगी। चल भीतर ने, चाय पानी पी लिए। ठीक सै, ठीक सै, मैं बैठक में जाऊँ, ले बैग ले जाऊँ, है ना? अरे ना तो। राखनी पड़ूंगी, राखनी पड़ूंगी नी। आगी तो मैं। मैं तेरे तै न्यू कहण लाग रही सूं, आड़े के तू इसी तिसी कराण आई सै। तो चौधरी साहब, जैसी ये बात सै, मैं गेल्या चाल पड़ूं हूँ। ना जी, इसी कोई बात कोनी। मेरी बात हो रही उठे वकील वकीला तै, वो 1-2 दिन लगेगा, मैं कर आऊंगा। देख लो, जो जरूरी हो तो मैं चाल पड़ूँ, माणस गेल्या हो ना, तो बड़ा हौसला बंध्या रहा करे माणस का। ना, बात तो आपकी ठीक सै, पर इसा कोई ज्यादा वो कोनी, थोड़ा बहुत सा वकील नै लेके आप आ जाइए, उठै एक दो साइन सुइन करने हैं, एक दो दिन लगेगा बस। ले जाओ जी, न्यू कहा करें, एक तै भले दो। चौधरण, तेरी चौधरण तो सै कोनी, इब दोयां बरगा मैं एक सूं। चौधरी, थारी भी मजाक करण की आदत ना जांदी। चौधरण, मजाक के रोज करां हां, कदे कदे तो मिलां हां। या बात भी ठीक सै थारी। तो नाता भी तो इसा है मजाक करण का। फेर अच्छी बात सै, मैं के बुरा मानूं, बतला ले। हाँ, ले लीजिए। रोटी बनवा दूँ। हाँ, रोटी बनवा दे। अच्छा, न्यू कहूँ था चौधरी साहब, कदे अपनी बात हुई थी, एक वादा करया था आपने, याद भी सै अक भूल गए? चिंता ना करो चौधरी साहब, सिल्लू नाम है मेरा, मैं अपनी जान दे सकूँ हूँ, पर वादा करेड़ा उल्टा नहीं हट्या करदा। कोई बात कोनी चौधरी साहब, टाइम आंदा जावै है, इस चीज नै भी आजमा लेंगे। आजमा लियो चौधरी साहब, रेखा के ब्याह नै कै साल हो गए, आज तक कोई बात में फर्क आया सै के? ना, ना, इसी किमे बात कोनी चौधरी साहब, वो कहा करें ना, आपस में एक दूसरे के मन मिल जा हैं, उठै रिश्तेदारी चाल्या करे, और अपने तो सारयां के इसे मन मिल रहे हैं। तो बस तो फिर, और हाँ, सच्ची बात चाल तो पड़ी है। वो कहा करें ना चौधरी साहब, रिश्तेदारी में कोई बात छुपानी नहीं चाहिए। बात तो थारी ठीक सै, फिर रिश्तेदारी किस चीज की जी, उसमें बात छुपाई ना। वो मैं काजल के बारे में है ना, आपनै एक बात बताना चाहूँ हूँ। हाँ। आइयो एक बार। आऊँ हूँ, डट जा, दो बात कर ले। कोई बात नहीं, जाओ, फिर बतला लेंगे आप। जाओ। मन्नै तो तन्नै कही थी, आड़ै मत ना गड़िए, के करण आई सै तू? क्यों, आ नहीं सकती? बाबू ले आया, मैं आगी। मेरी बात सुन ले, मैं आड़ै ब्याह राखी हूँ, मन्नै बेरा इनके चलतरा का, आड़ै ना आवे ना तो ये ठीक था। बुआ कै चली जाए, आई मामा कै चली जाए तू। आते नू नू भो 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 करण लगी, को चाह नै, पाणी नै। जा, मेरे ते ठंडा पाणी ले फ्रिज में। मैं नू कहूँ, तेरी बड्डी बेबे हूँ, तेरे भले के बारे में ही सोचूं हूँ। हाँ तो मेरे मौसा मौसी इतने अच्छे रहे, मैं तो आऊंगी, मेरा तो जी करे आण नै। ये वे इतने अच्छे कोन्या, तेरा घेड़ कटवा देंगे, तेरा नाश करवा देंगे, और फिर बताइए तू मेरा। बेरा मन्नै वे क्यों अच्छे कोन्या। तू तो 24 घंटे रह उनकी गेला, तन्नै तो भुंडे लागेंगे। हाँ तो तन्नै भी 24 घंटे रखने के मारे कह हमें। मतलब? हर बात का मतलब ना पूछा करें, जो मैंने बात कह दी ना, उस बात पर गौर कर ले। ए बेबे, पहला तो मन्नै नू बता, तेरी बात का कोई मतलब सै भी जो मैं समझूं? हर बार बेमतलब की बात करे जागी। बेमतलब की ना करती मैं। देख, क्यूकर कानां में तै लिकड़न लाग रही है। बेरा मन्नै तेरा घर सै, डट जा, मेहमान हूँ, मैं भी आज आई हूँ। हाँ बेबे, मैं तन्नै न्यू ए चाहूँ हूँ, तू मेहमान ए बनकर रह इस घर में। मेरी फीलिंग नै समझ। ए बेबे, समझ राखी है मन्नै तेरी फीलिंग। तू नू कर, मेरे ती ठंडा पाणी ल्या दे और दो घुट चा बना दे, जा। ठंडा ल्याऊं पाणी, अक चा? सीळा पाणी। ल्याऊं सूं। ए तू तो इसी ब्याही गई इस गाम में। ए, ब्याहण तै याद आई, तेरा देवर भी तो था इस घर में। आज तो उसका जिकरा कर दिया, तेरी जुबान पे उसका नाम नहीं सुनना चाहिए मन्नै, ठीक सै? ना तेरा प्या दूंगी जा रे। हाथ क्यों लाया करे तू मेरे हर बार? मैं तेरी घेटी तोड़ दूंगी। बाबू, चली जा, जा। भाई रोई म्हारे घर में न्यू मत ना बोले। फिर थारा घर सै तो जी तै मारेगी मन्नै। पी ले चा पाणी। ल्या दे ना तू। चल। ऊपर नै मुंह हो गया तेरा। पर ना मुंह हो गया, समझे कोन्या। इससे बढ़िया तो बुआ के नहीं, मामा के चली जानती मैं। ल्या के गेरी हूँ इसके, चार दिन बसण कोन्या देवै मन्नै इस घर में। चा में पत्ती तेज गेरिए अर चीनी कम है। जहर गेरूंगी। ठीक सै चौधरी साहब, चल आए हैं। हाँ, ठीक सै, इसे बस ले। और मत अड्डा छोड़ देंगे, ताली ठा लेंगे मोटरसाइकिल की। ठीक सै बेटी, मैं चालूं हूँ। और इसका भोई का ध्यान रखिए। बाबू, भोई किसनै कहो हो? भीतर चल, जुबान ना लड़ाओ बाबू गेल्या। चुप रह। मन्नै लेण कद आओगे? ए, आ जांगा, ए, आ जांगा। चल, चल। एक दो दिन में आ जांगा। आए कोनी भाई? आ जाएंगे चौधरी साहब, मन्नै भी किमे बात करनी थी थारी छोरी के बारे में। तो माँ नू बता, वो बाबू ने रोटी राटी खा ली थी के? हाँ, रोटी खा ली थी। अच्छा, ठीक सै, उड़ै जाकर ना फोन कर दियो थम ही, अर किमे बात हो तो बता दियो। ना, इसी कोई बात कोनी। हाँ, के कहो थे, बताओ चौधरी। ना चौधरी साहब, मैं तो न्यू कहूँ थी, ओड़े किमे बात हो जा ना, तो फोन फान कर दियो, थारे चौधरी आ जाएंगे। अरे मैं तो नू ए कहण लाग रहा था, गाड़ी लेकर चाल र सारे चाल पड़ते। ना, इसी कोई जरूरत कोनी। चौधरी भी ठीक कह सै, जरूरत पड़े तो फोन कर दियो, मैं तुरंत आ जाऊंगा जिद्दे। कोई बात कोनी, चिंता ना कर, आ जाओ, बाहर हो। चलो, आ जाओ। माँ, तेरा दिमाग खराब हो रहा है के? जो तू कहना चाहो थी ना, सारी बात समझूं हूँ मैं। तू नू बता, तू इसका बाबू का आगे ये बात कह दे अर काजल सुन ले, तो उसका दिल पे के बीतेगी, बताइए एक बार मने। बेटा, देख, मैं तो यही सोच के कहण लाग रही हूँ कि काल ने फिर बड़ी बात हो जाएंगी। जब बताऊंगी तो चौधरी साहब ए नू कह देंगे, के बात चौधरण, इब ताईं कड़े जा रहे थे? और बेरा तो होना चाहिए, उसकी बेटी अड़े कुकर रहवै है। कोई बात कोनी माँ, इतना तो मैं तो डरे भी हुआ, ठीक सै, जब सहमी बोलेगी तो दो उसका उठती के, दो बैठती के, बता दूंगा उसने मैं। रहन दे भाई, मन्ने घर में लड़ाई ना चाहिए, बस इसे बात का डर सै। ठीक सै, आगे जिक्रा करिए भी ना, इतना नू बेरा 2-4 दिन खातर आ रही सै, पाछी इसका बाबू ले ही जागा इसने। ठीक सै बाबू, मन्ने क्या ना जिक्रा करना है, जो कर रहा हूँ, ठीक सै। ठीक सै, कर ले काम। ओ हो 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 हो, बड़े स्टार पधारे हमारे घर। धन्य भाग हो गए हमारे घर के तो। Autograph please. भाभी, ये सारी बातें ना छोड़, राम राम। हो रही सै तेरी राम राम। मैं तेरे ती नू कहूँ सूं, इन झोल्यां ठाई हांडे तू, किते 20-30 हजार की नौकरी देख ले, तेरा भाई के भी सहारा लागे, इस घर में भी बरकत होवे। क्यों बर्बाद करण पर तुल रहा सै तू? बर्बाद ना करता भाभी, थोड़े दिन का टाइम दे, फिर देख मेरी के चढ़ाई होगी। तेरी चढ़ाई तो बेरा नहीं होगी कि ना होगी, पर खड्डा खोद का हमने जरूर दफना देगा तू। भाभी, क्यों काल ने तमाशा दिखावे है? आ जा भीतर ने। भाभी काल ने तमाशा दिखावे सै? मेरी बात सुने, भीतर ने की तो बड़न लाग रहा सै। मैं तेरे ते न्यू बूझूं सूं, आज क्यूकर घर का रास्ता भूल गया तू, हैं? तने सारे घर का सत्यानाश कर दिया, सारे रुपये मंगा मंगा कर उड़ाए दिए तने उन छोरियां पे। छोरियां पे ना उड़ाए भाभी, काम सिरे पे रुपये लगाए हमने। ओ हो हो हो, दिखाइए, कौन सा बिजनेस खड़ा कर दिया तने? भाभी, मेरा काम तो टाइम आण पे दिखेगा, नू ना दिखे वो। मैं तेरे ती नू कहूँ हूँ कि मैं 10-15 हजार की किते मिल ले तो कहण लाग रही हूँ, मत ना माटी भाई के गोडे थकावे तू। भाभी, जब मेरा भाई है मेरे तै किमे ना कहंदा तो तेरा क्या हक बने? तेरा भाई तो गिरा उड़ा है, उसने तो बेरा है कोन्या, तू के करण लाग रहा सै? भाभी, के बोलण लाग रही है? तेरा ये बटेऊ सै वो। ये बटेऊ सै रे। रीति। राम राम। राम राम। ओ, आ गया यो। तू ठीक सै के? कौन सा की तेगा? राम राम। अरे छाती के। हाँ, तो छाती को तो लगाऊंगी। माँ, के देखण लाग रही है? बेटा, अपने बेटे ने कई दिनां के बाद देख्या। माँ का पेटा तो भरण दे। तू ठीक सै अक ना? कितने साल हो गए तन्ने गए ने? माँ की याद कोनी आई के तन्ने? माँ, इब के उरे खड़्या रह के, चाल भीतर बैठ के बात करांगे। चल। अरे एक बात बता, बाबू कड़े है? खेत कानी जा रहे हैं। अरे भाई भी ना दिखे मन्ने तो। वो भी खेत में जा रहा है, इब आ जा। चाल इतने। उन तो बता दी कि मैं आ गया। के हो रहा है बेबे तेरे? पागल होगी के? पागल मैं कोन्या हुई, मैं तेरे समझाण लाग रही हूँ। के टुकर टुकर देखे थी? देखूं थी जो देखूं थी, हटा दी तने। तेरे इतने भुंडे थप्पड़ मार दूंगी, तने दिखा दूंगी। एक तो बात बात पे हाथ ना छोड़ा कर मेरे ऊपर, बालक ना रह रही, मैं बड्डी हो रही हूँ। वाह बात मैं तेरे ती कहण लाग रही हूँ, तू बड्डी हो रही है, बालक कोना रह रही। हाँ। अपना अच्छा भला बुरा जान सके सै। मैं कितना तेरे गंडासे बत्ती। काजल, मेरी बात सुन बेबे ध्यान से। मैं ना चाहती ज्यूकर मेरी बिरान माटी हो रही है ना इस घर में, न्यू तेरी भी होवे। इस वजह ते मैं तने इन पछड़ा ते दूर रखना चाहूँ हूँ। मन्ने तेरे ते इन चीजा का ज्ञान मांग्या नहीं ना, मन्ने बेरा है मन्ने के करना चाहिए और के नहीं करना चाहिए। तू जा। और बेबे, एक बात समझ नहीं आ रही मेरे, मैं जिस दिन ते इस घर में आई हूँ ना, उस दिन ते तू मेरी गेला यो व्यवहार करण लाग रही है। याड़े नहीं खड़ा होना, यो नहीं करना, इस चीज का कारण के है? और फोन पे भी नू कहा करती, इस घर में नहीं आना। क्यों? काजल, देख, तू मेरी बात समझण की कोशिश कर। अर मेरा दूसरा सवाल, तेरा देवर आया आज घर में, वो भी 3-4 साल बाद। तू उसते भी ढंग तै ना बोली। पहले तो ना थी बेबे तू, इब किसी होगी? चिड़चिड़ी सी, हमेशा गुस्सा करना, किसे ते प्यार ते नहीं बोलना। क्यों? के कारण है इस चीज का? देख काजल, मैं तेरे हर सवाल का जवाब तो नहीं दे सकती, पर मैं तन्ने एक इसी बात बता सकूं हूँ कि तू खुद मना कर देगी इस घर में रिश्ता जोड़न तै। इसी के बात है बेबे? अर ये सारी चीज छोड़, मैं इस घर तै रिश्ता जोड़ूंगी क्यों? मेरा एक रिश्ता है इस घर में, मेरी बेबे ब्याह राखी है। अर रही बात रिश्ते की, मैं किसे गेला रिश्ता जोड़ूंगी क्यों? तू मन्ने अच्छी तरियां जाणे है, मैं जिसी हूँ। देख काजल, मैं न्यू कहूँ थी, उस दिन बाबू अर मेरा सुसरा, देख, मैं कोनी एक्सप्लेन कर सकती, ना समझा सकती तन्ने, पर मैं तेरे ती जो भी बात कहूँ हूँ, थोड़ी बातां में अर घणी समझ जा बेबे। हाथ जोड़ूं तेरे आगे, मैं कोनी खुल के कह सकती तेरे ते। क्यों पर? इसी के बात है, बता तो। इसी कोई भी बात कोनी, अर ना तो बहुत घणी बात सै। बस मैं तेरे ते इतना ही कहना चाहूँ हूँ, तेरी बेबे तेरा कदे भी बुरा कोन चाहवे। रेखा, सारी हाण पहेली बुझा के चली जाओगी। पूरा दिन पेट में दर्द रहेगा। के बात थी, के बात थी, बता दे। बहारें जब गुजरती हैं। ना पर मौसी, इतने खास डिजाइन ना थे उस धोरै। कोई बात ना, तो फिर काल शहर में चल पड़ांगे आपां। हाँ, चाल पड़िए। के बात होगी बेटी? कुछ ना, आप चलो एक बारी, मैं ही भाई, मन्ने कुछ काम याद आ। बेटी, दोपहर में तन्ने के काम याद आ गया? चाल ना घरां, घाम हो रहा है, अपना उड़ै आराम तै सोइए। मौसी, मेरे ये भी याद आई, एक पजेब का डिजाइन बढ़िया था उड़ै, मैं एक बार ले आऊं, ना तो कदे वो भी बेच देवे। ठीक सै, मन्ने बेरा है जिद्दी की घणी पक्की सै, पर न्यू करिए, आज ही बेटी तावली, पर मौसा आ गया ना तो रोले करेगा। ठीक सै मौसी। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगी तुझे पागल। तू अगर खुश है मुझे तकलीफ देकर, तो मैं वादा करता हूँ मैं तकलीफ में ही रहूँगा। अगर तू खुश है मुझे नीचा दिखाकर, तो मैं ये वादा करता हूँ मैं नीचा ही रहूँगा। और आप खुश हो मुझ पे इल्ज़ाम लगाकर, तो मैं एक इल्ज़ाम बनकर ही रहूँगा। तुम खुश हो मुझे अपना बना के छोड़ने के लिए, तो मैं वादा करता हूँ मैं आपका साया बनकर रहूँगा। और लोग कहते हैं जंग और इश्क में सब जायज़ है, तो तुम्हारा मुझे तकलीफ देना और मेरा दुखी रहना, ये भी तो जायज़ है। बहुत बढ़िया। इतना अच्छा क्यूकर लिख ल्यो आप? मन्ने भी बता दो। आप कब आए? आए हुए तो काफी टाइम हो गया था, लेकिन मैंने सोचा फिर आप इतनी अच्छी कविता बोल रहे हो, बीच में तो नहीं टोकना चाहिए। ये शौक है क्या आपका लिखना? हाँ, बट आपको यहाँ नहीं आना चाहिए था। क्यों? ऐसा क्या है यहाँ? नहीं, ऐसी तो कोई बात नहीं है। तुम यहाँ आए हो, अगर भाभी को पता चलेगा तो वो क्या सोचेंगे अपने बारे में? भाभी कुछ नहीं सोचेंगी। और भाभी से मेरे को याद आया, यार, ये घर में चल क्या रहा है? कोई तो आपको देख के इतना खुश है कि उसकी खुशी का ठिकाना ही नहीं है, और कोई आपको देख के इतना दुखी है कि आपको देखना ही नहीं चाहता। ऐसा क्यों? कोई तो रीज़न होगा इन चीज़ों का। नहीं, ऐसा तो कुछ नहीं है, बस आप थोड़ा ज़्यादा सोचते हो। शायद, लेकिन आपसे ज़्यादा नहीं। चलो छोड़ो इन चीज़ों को। मैं जिस दिन से इस घर में आई हूँ ना, मुझे कुछ फील हो रहा है। इस घर का हर एक इंसान दूसरे इंसान से कुछ ना कुछ तो छिपा रहा है। तुम लोग क्यों नहीं बताते एक दूसरे को कोई बात? काजल, दुख, तकलीफ, दर्द हर किसी को बताए नहीं जाते, और वैसे भी कुछ चीज़ें अपने दिल के अंदर ही रखे तो ठीक रहता है। अगर दूसरों को बताते हैं तो उस बात का सिर्फ मजाक ही बनता है। मेरे हिसाब से आप तजुर्बा काफ़ी रखते हैं, लेकिन मुझे नहीं लगता ऐसा। मुझे पता है क्या लगता है, अगर आप अपने दिल की बात किसी करीबी को बताएंगे तो मन हल्का हो जाएगा। क्या पता आपकी जो बात है उसका सॉल्यूशन निकल जाए। ये सारी बनावटी बातें हैं काजल, कि लोगों को दिल की बात बताने से दिल हल्का हो जाता है। और वैसे भी ये तो दुनिया का दस्तूर है, लोग रो के पूछ लेते हैं और हंस के उड़ा देते हैं। इसका मतलब तो आपने हम काबिल ही नहीं समझे कि आपकी कोई बात जान सके, आपको पहचान सके। बताना नहीं चाहते कुछ? ठीक है, तो एक बात पूछना चाहती हूँ मैं, बताओगे? पूछो। आपकी भाभी, यानी कि मेरी बहन, क्या चलता रहता है उनके दिमाग में? कुछ बदली बदली हो गई है इस घर में आके, अजीब सा बिहेवियर करने लगी है। बता सकते हो कुछ? आप फिर भी उनके साथ बहुत टाइम से रह रहे हो, हमसे दूर हुए काफ़ी टाइम हो गया उसे। देखो काजल जी, जब भाई की शादी हुई थी, उसके 4 या 5 महीने बाद ही मैं इस घर से चला गया था, और अब आया हूँ लौट कर, तो उनके बारे में तो मैं कुछ जानता नहीं। ये तो कहने की बात है कि आप उनके बारे में कुछ नहीं जानते। आपको एक बात बोलूं, अगर हम एक बात जहन में काफ़ी समय से बिठा के रखते हैं ना, तो वो बात घाव का रूप ले लेती है, और वो घाव फिर बहुत चुभता है। तो इससे अच्छा है उस पे मरहम लगा लिया जाए। बता दो। देखो काजल जी, जब मैंने आपको बोल दिया मैं उनके बारे में कुछ नहीं जानता और ना ही मैं उनके बारे में कुछ जानना चाहता, तो इससे अच्छा है आप उनके बारे में मुझसे कुछ पूछो ही ना। अगर आप मुझे कुछ मानते हो तो मुझे प्लीज बता दो, और अगर नहीं मानते तो बेशक चले जाओ। हम थे ऐसे सफर पे चले, जिसकी कोई भी मंजिल नहीं। हमने सारी उम्र जो किया, उसका कोई भी हासिल नहीं, उसका कोई भी हासिल नहीं। स्याणा। हाँ। कई दिन हो गए, मन्नै एक बात मन में आ री सै। के आ री मन में, पूछ ले। मैं न्यू कहूँ थी, काजल बहुत अच्छी छोरी सै, अर इब तो आड़ै रहवै है। मन्नै बेरा अच्छी छोरी है, उरै रहण लाग रही है, के बात होगी फिर? तो मैं न्यू कहूँ थी, काजल का अर ऋतिक का रिश्ता कर दो ना, चौधरी तै बात कर ल्यो। हाँ, तू के सोचे? पर तेरे मन में आ रही है या बात। तेरे तो इब आई है, और मन्नै तो बरला ब्याह है जिद्दे आगी थी। तो फिर थमने कदे जिक्रा भी ना करया मेरे आगे, अक या बात सै? जिक्रा तो मन्नै नू ना करया, अक जब बिना अक बार के गाम में बात फैलाणी हो, तो लुगाइयां के कानां में घाल दो बात, वो आपे रेडियो ढाल बाजे, जहाँ सारे पूछ जां। तो थम इनमें और लुगाइयां के ढाले लगा ली के? आज तक कदे इस घर की बात बाहर बताई है? चाहे खुशी की हो, चाहे दुख की हो, अपने भीतर में ही राखी सै। नुए ना बताई मन्नै, अक माँ जिस दिन टाइम आओगा जिब बता दूंगा। और या इस बात का तो जिक्र मैंने पहले चौधरी तै कर लिया था, और उसने भी वादा कर दिया था, अक तेरे छोरे कै ब्याहूंगा इसने। चलो फिर या तो अच्छी बात सै, इसका मतलब काजल अपने घर की बहू बण ए गई, समझ लो। हाँ, तू के सोचे है, अक या आपे उरै आ रही है? मैं तो न्यू सोचूं थी कि न्यू छोड़ के बस अपनी बेबे धोरै चौधरी। ऋतिक भी न्यू आ रहा होगा। थमने बुलाया है? या छोरी भी मन्नै बुलाई सै, और ऋतिक भी मन्नै बुलाया है। अक माँ दोनों मिल लेंगे, एक दूसरे नै जाण लेंगे, फिर ब्याह कर देंगे। सारी बात हो ली मेरी चौधरी तै, और चिंता मन्या करे। पर इस बात में एक दिक्कत है। राहुल, राहुल। आ जाओ। राम राम भाभी। राम राम देवर। ठीक सो के? हाँ, ठीक ए सां। सुणा दे, म्हारे घर का राह क्यूकर भूल गया? भूल्या कोनी, मैं तो घर आ ही गया। अच्छा। अरे भाभी, मीठा मुँह तो करा दो कम से कम। क्यां का? क्यां का? ले, तू तो वह काम करगी, तू सब बातां की चासड़ू, सारी बात मेरे पै उगलवाइए, खुद अपने मुंह तै कुछ ना बताइए। ओहो भी देवर, मैं तो समझी कोन्या, साफ साफ बता के कहणा चाहवै सै? जे भाभी, साफ साफ बात सुणनी चाहवै है ना, तो सुण। देख, ऋतिक अर काजल का रिश्ता कर दिया, अर तमने म्हारे आगै जिक्रा भी करणा सही नहीं समझ्या। ऋतिक अर काजल का? ना, ना, देख, मेरी बेबे का तो रिश्ता पहला तै पक्का हो रहा है, तेरे तै गलतफहमी हो रही सै। भाभी, रहण दे। राहुल भी मेरा पक्का दोस्त था, उसके मुंह तै या बात नहीं लिकड़ी कि रविंद्र हम न्यू करण लाग रहे हैं, और तू तो कती बात नै दाबण लाग रही सै। हाँ, ना देवर, इसी कोई बात कोनी। तू तो खामखा और पटड़ी पर चढ़ रहा सै। अच्छा, मैं और पटड़ी पर चढ़ रहा हूँ? मैंने खुद काजल और ऋतिक तो कोनी कुआ, उड़ै दोनों एकले बतलांदे देखे हैं। फिर उड़ै तो वो भी बैठ गए होंगे, बैठे जाया करें बाळक। हाँ, रिश्तेदारी में कोई छोरी आ जा और वो बैठ जावे, या उसका कदे उनके बात में थोड़ी थोड़ी कानां में भी डाल दी थी मेरे। किमे न किमे खिचड़ी जरूर पक रही है। ना, इसा कुछ कोन्या। आ जा, चाय पियो तो चाय बणा दूं। ना ना भाभी, चाय तो फेर कोई पी लूंगा। न्यू बता मेरा भाई कित सै? तेरा भाई तो बाहर ही जा रहा सै। कित, खेत खात में जा रहा है और किते? मन्नै तो ना बेरा देवर, जो थमनै जरूरी काम है तो तम खेत में जाके देख आओ ले। ठीक सै भाभी, जाऊं खेत में, फिर मिठाई आली तरफ उधारे रहोगी। हाँ, कोई बात कोनी देवर। कोई बात किस तरह कोनी? अरे खवा दूंगी मिठाई, कोई ना, इब चाल चाहे हलवाई कै। इब तो लेके जाऊंगा, खुशी का मौका होगा उस टाइम खा लूंगा मैं तो। ठीक सै। ठीक सै, राम राम मानिए भाभी। हाँ, राम राम। साइन कर लेना। और सर, एक बात और, स्टोरी के लिए है, जो भी कुछ है, वो आप पहले ही बातचीत कर लेना, क्यों ये बाद में दिक्कत करते हैं। हाँ जी sir, okay sir, okay, okay sir, करता हूँ ना मैं थोड़ी देर में बात। Okay sir. तू चाहवै के सै? मतलब, के कहणा चाहवै भाभी, खुल के बोल, इसा मन्नै के कर दिया? देख ऋतिक, मतलब जो तू करण लाग रहा है ना, उसका गैला छोड़ दे। मतलब? देख ऋतिक, घणे मतलब मतलब तै समझाए कोन्या जां, अर सारी बात मेरे मुंह तै मतना कहवावै, तन्नै भी बेरा सै मैं के कहण लाग रही सूं। भाभी, थम के कहण लाग रहे हो, मेरे कुछ समझ में ना आ रही। देख, सीधी सीधी साफ साफ कहूँ हूँ, जै तू घणी कहवै ना, तो तेरे हाथ जोड़ लूं, तेरे पां पकड़ लूं, मेरी बेबे का पैंडा छोड़ दे। मेरी भाण का तो रिश्ता देवर पहला ही हो रहा है। तो चौधरी इतने दिन तै नू ए कहण लाग रह्या अक मन्ने मेरा वादा याद है। भाभी, थम गलत सोचण लाग रहे हो। उसके अर मेरे बीच में इसा कुछ कोनी। थम बेरा क्यों पागल हो रहे हो? ऋतिक, देख, मैं तन्ने सुथरा ढाल जाणू हूँ, तू किस हद तक जा सकै है अर के कर सकै है। भाभी, थम तो बावली बात करण लाग रहे हो। जिसा थम मन्ने समझो हो, मैं उसा बिल्कुल भी कोनी। अर थमने मेरे ते एक बात कही थी, उसका प्रण मैं आज भी निभाण लाग रहा हूँ। अर थारी उस एक बात का कारण आज मैं जित्था उठे खड़्या हूँ। मैं तेरे ती नू समझाण लाग रही हूँ, पुराणी बातां ने पाछे ने छोड़ दे, उनने ठा ठा के मत ना ल्यावे। ना तो उन बातां का इब कोई महत्व है। जिस बात का मतलब मैं तन्ने समझाण की कोशिश करण लाग रही हूँ, सिर्फ उस बात का मतलब समझ तू, फालतू नहीं। अर ऋतिक, आज कसम खा, जब मेरी भाण आगे तै कदम बढ़ावेगी ना, तो तू अपने कदम पाछे ना हटा लेगा। मन्ने अपने जितने भी दाव खेलने थे ना, सारे खेल लिए, पर मेरा यो दाव हुक्म का इक्का सै, अर यो फेल ना हो सकता, यो तो पार ए जागा। अर उरै तै या बहू न्यू कहण लाग रही है कि मेरी बाहण का रिश्ता तो कर राख्या है, यो होण के लाग रह्या है, समझ में ना आ रही किमे। समझ में तो मेरे ना आ रही। अर ये सारी गलती तो असल में मेरे पै हो रही। या छोरी मन्ने घर नै बुलाई अर नू नै यो छोरा बुलाया। मैं तो न्यू सोचूं था अक अपने बालकां का भला करण लाग रह्या हूँ। अर यो मेरे पै होण के लाग रह्या है। लेकिन मेरे एक बात भी समझ में नहीं आ रही। जै चौधरी नै और किते रिश्ता कर राख्या था, तो वो अपने घर नै क्यों छोड़ के गया इस छोरी नै? अर क्यों मेरी दिलासा बणाए राखी अक उरै रिश्ता करूंगा? स्याणा, जै थाम ए कहो तो मैं बहू तै बात करके देखूं एक बारी। ना, ना बावली, के करण लाग रही है? जब बहू ए नहीं चाहती अक उसकी भाण इस घर में आवे, तो ना, रहण दे, मन्ने बात करिए। फिर चौधरी नै और बड़ी झूठ बोली तो बोली क्यों? तो या बात तो चौधरी बता सकै है, थामनै अर मन्नै तो किमे बेरा कोन्या। बेरा है ना, के हो रहा है? कोई बात नहीं, चिंता ना करो, थम चौधरी तै बात करके देख लियो एक बारी। के बात करणा रह गया? उस दिन तो बड़ी बड़ी बात मारै था, अक रिश्तेदारी में विश्वास होया करे, अर उसने सारे विश्वास तोड़ दिए। के बात करूं मैं उसते? ये मेरा मुंह कोन्या पाटै। थमने तो कदे खुल के बात करी कोनी चौधरी तै। अर मन्ने कदे किमे कहणा चाह्या तो बाबू बेट्यां नै मैं भी रोक दी। नू है ना, बात घणी बड्डी हो जाया करे, अर गुम रहणा अच्छा कोनी होंदा। मान जाओ थाम ए, बाकी थारी मर्जी है, मन में है वा ए करोगे, मेरी तो सुणनी कोनी। के बात सै, इतना दुखी दुखी माणस? न्यू बैठण का तै कोन्या तू। बता, के होया? के बोलूं मैं? अरे मैं तो बोलण जोगा रह्या ए कोनी। मतलब? बाहर के दुश्मनां गेली लड़ाई कर सकां हां, घर के दुश्मनां गेली नहीं। दुश्मन? किसकी बात करो हो? अच्छा, थारे भाई की बात करो हो। बोलण तै पहला 100 बार सोच्या कर कि के बोलण लाग रही हूँ। के गलत बोल दिया मन्नै? सही तै कहण लाग रही सूं। थम कद कमाण लागे थे? छोटी उम्र में धक्के खाण लागे थे, जब जाके ही कामयाब सो। Our new कद तै आगा ले लेके उसका घर बसाओगे तम? वो खुद करेगा ना, जब जाके पार पड़ेगी। कोई बात कोनी, तू उसकी ना सोचे, उसकी सोचणिये घणे बैठे सै, समझ गई? सोचणिये तो घणे बैठे सै, जो मैं बात कहण लाग रही हूँ, बिल्कुल जायज कहण लाग रही हूँ, मैं किमे गलत कोन्या कहती। मन्नै तेरी हर बात बर्दाश्त करी सै, इब इसतै फालतू नी। कदे तू नू सोचती हो अक यो मेरा गुलाम सै, समझ गई? अरे यार, थारे तै तो मन्नै कदे किमे गलत कही ए कोनी। देख श्याणा, तमने मैं कहती भूंडी लागू हूँ, पर कहूँ हूँ सारी जायज बात। थारे ये सारी बात समझ में आवेंगी, पर उस टाइम ते टाइम लिकड़ लेगा। अरे टेम तो तन्नै काढ़ दिया, इसतै फालतू के टेम काढ़ेगी तू? अर वो कह्या करे, सब तै बड्डा धर्म के होया करे, किसे का घर बसवाणा। अर तन्नै तो उसका घर बसण तै पहला ही उजाड़ दिया। तू नू बता, तेरी भाण इस्से घर में हो ना, तो फिर तन्नै दिक्कत के सै? ले बता, यो तो सारा छो मेरी बेबे के ऊपर तारण लाग रहे सो थाम। थाम के चाहो हो? तो तू सत्यानाश कर दी मैं मेरी बेबे की जिंदगी का। क्यां का सत्यानाश कर दिया? तो मैं ना ब्याहूं नंगड़ के अपनी बेबे ने, कत्ती भी ना करण दूं। क्यां का नंगड़ सै वो? सै। मैं तेरे तै नू कहूं हूँ, जब तन्ने उसकी सच्चाई का बेरा पाटेगा ना, अपनी आंखां में गूठे दे दे रोओगी तू। बता ने, बता, हाँ। के सच्चाई सै उसकी? अरे थोड़ा मजबूर सूं मैं, ना तन्ने सारी हकीकत बता दूं मैं। क्यां का मजबूर सै? हाँ। दिखा, मन्ने भी बेरा पाटा। मैं नू कहूं चुप हो जा बस, अपनी जबान के लगाम लगा ले। मैं नू कहूं, मेरे ते आंगली दिखाने की बताऊं के तन्ने? हैं? बताऊं? बताऊं? हाँ, तो फिर? बोलण लाग रही फालतू। ना बोलता, इसका मतलब नू थोड़ी ना तू सर पे बैठेगी मेरे। तो मन्ने क्या गलत कर दिया? लिकड़ जा आड़े ते, खड़ी हो। मैं नू कहूँ हूँ, तेरा भाई के बारे में सोच तू, कै साल हो गया वो इस ढूंढ में बड़्या, कदे 1 रुपया कमा के दिया? मैं नू कहूँ, थारा भी उजाड़ेगा, नाश करेगा, उसके चक्कर में मत ना पड़े, कोई भविष्य कोन्या उसका इस फिल्मी लाइन में, ठीक सै? घणे धक्के खाते हांडे मुंबई में, नुए रोड़ा में रुल ज्या सै, पर तू कोनी समझे मेरी इन बातां ने। मैं मेरी बेबे की जिंदगी क्यूकर बर्बाद कर दूं? इसे ऐसे कलाकार माटी में रुलते हांडे सैं। और किमे? और किमे? बोली के? अच्छा ठीक सै, सारी गलती उसकी सै, पर तू नू बता, तन्ने उस पर वचन लिया था, उसकी क्या जरूरत पड़गी? हम थे ऐसे सफर पे चले, जिसकी कोई भी मंजिल नहीं। हमने सारी उम्र जो किया, उसका कोई भी हासिल नहीं, उसका कोई भी हासिल नहीं। ऋतिक। हाँ काजल, कुछ बोलेगी? काजल, कुछ बोलना चाहो तो बोल, ना फिर तू नीचे चली जा। अगर भाभी ने देख लिए ना, तो इसे बात का बखेड़ा खड़ा कर देगी। I love you. हाँ ऋतिक, मैं तेरे ते बहुत घणा प्यार करूँ। इतना प्यार शायद मन्ने भी नहीं बेरा। ना उसने हम नाप सकते, ना तोल सकते, अर ना कदे उस प्यार का बेरा लगा सकते। मैं तेरे बिना रह कोना सकती। तन्ने नू बेरा है, इस घर में कै दिन तै तन्ने अपने शामी देख के ही राजी हो ल्यूँ हूँ मैं। अक कम तै कम मेरा प्यार मेरे आँख्या के शामी तो है। रात ने जब इन तारयां ने देखूँ ना, तो इनमें तेरी शक्ल दिखे है मने। मुंह धोऊं हूं ना जिस पाणी में, उस पाणी में तेरा साया दिखे है मन्ने। तू सोच भी नहीं सकता मैं तन्ने कितना प्यार करूं हूं। I love you, I love you Hrithik. हम थे ऐसे सफर पे चले, जिसकी कोई भी मंजिल नहीं। हमने सारी उम्र जो किया, उसका कोई भी हासिल नहीं। देख काजल, इस जन्म में तो मैं बोल नहीं सकता कि अपणे बीच कुछ होवेगा, क्योंकि मन्ने किसे तै जुबान दे राखी है अर वा जुबान मैं तोड़ नहीं सकता। पर हाँ, एक वादा जरूर करूँ मैं तेरे तै, अगला जन्म में मैं मेरी किस्मत में तन्ने पहले लिखवा के ल्याऊंगा। ऋतिक, ऋतिक। सफर पे चले, जिसकी कोई भी मंजिल नहीं। हमने सारी उम्र जो किया। मेरे नू समझ में ना आती, खुशकिस्मत मैं हूँ अक ये घर के, जिस घर में इसने जन्म लिया। कितना अच्छा है यो। भोले भंडारी, इस तेरी इतनी तेज दुनिया में घणा सादा भोला रह गया यो। इसका बेड़ा पार करिए भोले बाबा। इसने अगली बारी मेरी किस्मत में जरूर लिखिए। हम थे ऐसे सफर पे चले, जिसकी कोई भी मंजिल नहीं। हमने सारी उम्र जो किया, उसका कोई तन्ने शर्म नहीं आती? बेशरम तू। और तू है, तू के बण रही सै? मन्ने कितनी समझाई, पर तेरै एक बात समझ में नहीं आई। यो तो सै गिरया होड़ा, बेलिहाज, बेशरम। तन्ने शर्म नहीं आई इस बात की? मन्ने तेरे ती कसम भी खवा दी थी, तन्ने वा कसम भी तोड़ दी। कोई कदर नहीं करी तन्ने। ये संस्कार दे रखे तेरे माँ बाबू ने तेरे ती। पर बेबे, इसकी कोई गलती ना है। तू तो चुप खड़ी रह, तू तो बोलै ए मतना। पहला नाटी थी बाबू नै, अक आड़ै छोड़ के जाण की कोनी आया। करवाओगी बेइज्जती, नाश करेगी म्हारी इज्जत का। जै इब भी तेरी आंख्यां में शर्म बच रही हो ना, तो कुआ जोहड़ देख के डूब के मर जा, बेशरम इंसान तू। बेबे, इसने क्यों कहने लाग रही है? मैं कहूँ ना, इसकी कोई गलती कोन्या। तू तो चुप हो जा, तू तो बोलै ए मत ना। भाभी, ठीक सै, थम चाहो ना मैं इस घर में ना रुकूं, चल्या जाऊंगा मैं उल्टा, अर इस घर में कदे भी लौट कर ना आऊं। हाँ, हाँ, कोन्या सी के हाथ जोड़ू हूँ, ले कट जा पैतर, क्यूकर आड़े तै? ठीक है, के बात होगी भाई? तू क्यों किलकी मारण लाग रही है? के बात हो रही तेरे गेली? भाई, किमे ना होया, भाभी न्यूए सुणाण लाग रही थी। तू चुप हो जा। क्या दे? किमे कह दी कोनी होया? बतांदा क्यों ना साफ साफ? मेरी बेबे ने छेड़ा था तू। के बात हो रही है? क्यों कलह मचा रखी है? बाबू, शर्म नाम की चीज ए कोनी रह रही। घर में भाण बेटी नहीं आ सकती के किसे के आड़े? मन्ने मेरी बेबे न्यू राखी थी इस ढूंढ में, अक न्यू रंड मलंग आके छेड़ेंगे। न्यू बता दे, सांड न्यू पाल राख्या है के इस ढूंढ में? अच्छा, बोल ली के? अरे बोलण तै पहला सोच तो ले, के बोलण लाग रही है तू? इब भी किमे सोचण नै बारी रहगी के? सब कुछ अपणी आंख्यां तै देख लिया मन्ने। इब तू मन्ने कती नहीं सुहाता है, ले कट जा आड़े तै। ओ नहीं हो तो इन्हें काट दिए तू, कोई दिक्कत कोनी, उरे नै आ तू पहला, उरे नै आ। ले। अरे के बात, सामान क्यों लाग रहा है तू? तन्ने नू भी बेरा है, तू के बोलण लाग रही है? अरे यो देवता बरगा आदमी, अरे तन्ने यो इल्जाम लगाण तै पहला सोची के? भाई, ना। ऋतिक, आज नहीं, आज बात आत्मसम्मान पे है। जो यो आत्मसम्मान टूट गया ना, तो दोबारा नहीं आवैगा। भाई, तू तो समझा कर यार। मेरे तै बता, इसतै के कहण लाग रहा है? मैं बताऊंगा, उससे के पूछे है? के तन्नै बार बार लगा राखी है अक यो गलत सै? अर के बार बार नू कहे तू अक यो पैसे नहीं कमांदा? हाँ तो बाबू, के गलत कह दी? तन्नै बेरा है कितने रुपये कमावै सै अर इसके रुपये जा कित सै? आज तू जो ये सार सिंगार करण लाग रही है ना, अर जो तेरी भाण पळण लाग रही है, अर जो तेरा बाप पूरा आके चौधर दिखावै है, जो थारा हेज करे सै, यो सारा रुपया, इसकी कमाई, जितना भी पैसा आवै है, सारा उठै जा है। अर तू नू कह है अक यो के कमावै है? घणी फालतू बकवास करण की जरूरत ना सै। अर मेरा बाबू इसकी कमाई क्यों लेगा? मैं तो अपणे खसम की कमाई के कपड़े पहरूं सूं, बताता क्यों ना? तेरे बाबू तै पूछ के देख, अक क्यों लेण लाग रहा है कमाई? इस तै फालतू बोली ना, काट के ना दाब दूंगा, समझ गई? के करण लाग रहा है यो? कदे अपणे आप में सड़ती हो। ठीक करण लाग रहा बाबू मैं। मैं नू कहूँ चुप हो जाओ रे। खबरदार है, इस तै फालतू एक लफ्ज भी बोल दिया तो तन्नै। और बेटा, के कहण लाग रही है? अक तेरे खसम की कमाई के तू ऐश कर रही है? तेरे बाप का बेरा होगा तन्नै। जिस टाइम उसका ऑपरेशन होया था दिल का, तेरा बाप मौत और जिंदगी के बीच में जिस टाइम लड़न लाग रहा था, एक एक रुपये खातर मजबूर हो रहे थे, वो रुपया आया कित तै था? यो ए छोरा रुपये देणिया है। और आज तेरा बाप जिंदा हांडै है उरै, तो इसे की बदौलत। ना तो कदे का राम नाम सत हो जा, इस छोरी नै कौन पाळा? अर हम भी नू सबर करगे थे अक रिश्तेदारी है, रिश्तेदारी नै बणा के राखां, तोड़ां नहीं। अगर रिश्तेदारी टूटै है ना, तो थारे बरग्यां की सोच तै। यो रुपया ए रिश्तेदारी तुड़वावै है, ना तो रिश्तेदारी अगर सही मायने में निभावै ना, नात्यां नै देखे, तो रिश्तेदारी टूट्या ना करै। भाभी, के करण लाग रही है? मेरे आगे हाथ क्यों जोड़े भाभी? मेरी माँ समान है तू तो। ऋतिक, मैं माँ समान कोना, मैं तो कुछ भी कोना। हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। ना भाभी। कितना भला बुरा कह्या मन्नै तेरे ती, अर तन्नै पलट के कदे जवाब नहीं दिया मेरे ती। ये तेरे संस्कार बोले थे तेरे में, अर मैं निर्भाग समझ नहीं पाई अक मेरा सासरा, मेरा परिवार इतना कुछ सोचै है मेरे तई अर मेरे पीहर आळ्यां तई। अर तन्नै एक बार भी न्यू नहीं कही अक भाभी, तू गलत कहण लाग रही है, या बात न्यू कोन्या थी। ऋतिक, मेरी गलती इतनी बड़ी है अक माफी के लायक तो कोन्या, फिर भी हो सकै ना तो मन्नै माफ कर दिए। बहुत बड़ी गलती हो रही है मेरे तै। अर माँ बाबू, थारे पे भी माफी मांगू हूँ, सबकी गुनहगार हूँ मैं। तम जो चाहो वो सजा मेरे तई दे सको। जाणा, माफ करिए मन्नै। भाभी, पैसा तो हर कोई कमा सके है, पर या इज्जत कमाण में पूरी जिंदगी चली जा है, अर शायद मेरी भी चली जागी।